जाया झ्वलय् पुलांगु छगू फोल्डरय् लोक बाखं छपु लुयावल। थ्व बाखंया नां नं मरु, संकलकया नां नं मरु। थ्व बाखं गनं वल धइगु धाये मफु। अय्‌सां सुं न्यंमिं छ्वयाहःगु जुइमाः, तर जिं ल्ह्वयाकइबलय् संकलक अथवा छ्वयाहःम्हय्‌सिया नां मवःगुलिं सम्बन्धित मनूया नां धाये मफुत। सुनानं छ्वयाहयादीगु खःसा च्वयादीत इनाप याना। आः न्यनादिसँ थ्व हे न्यंकं बाखं, जुजुया चिधीम्ह काय्। थ्व बाखनय् नां नं मरु खः, अय्‌सां थ्व बाखं ब्वनाः जिं नां तया। छगू देशय् जुजु छम्ह दु, वइ न्हय्‌म्ह काय्‌पिं दु। इपिं ल्याय्‌म्ह जुया वःलिसे इमित ब्याहा यानाबीत जुजुं मेगु देशय् भम्चा माः वन। मेगु देशय् च्वंम्ह छम्ह जुजुया नं न्हय्‌म्ह म्ह्याय्‌पिं दु। इपिं ल्यासे जुया वःलिसे अन च्वंम्ह जुजुं नं जिचाभाजु जुइपिं मालेत पिहां वन। वंवं इपिं निम्ह जुजुपिं छगू पहाडया चुकाय् नापलात। खँल्हाबल्हा धुंकाः इमिसं न्हय्‌म्ह राजकुमारपिन्त मेगु देशय् न्हय्‌म्ह राजकुमारीपिं ब्याहा यानाबीगु खँय् राजी खुसी जुल। न्हय्‌म्ह राजकुमार दुम्ह जुजुया दक्वसिबय् चिधीम्ह राजकुमारीके मेपिन्के स्वयाः व दक्व गुणं सम्पन्न जुयाच्वन। वइगु फुर्ति स्वये पुन्हिया तिमिला थें जां थी। ब्याहाया ई जुल। ब्याहाया छन्हु न्ह्यः चिधीम्ह राजकुमारी म्हगसय् म्हन। म्हगसय् वं छथाय् लँया सिथय् भ्वय् ज्वरे यानातःगु खन। व भ्वय् नल कि अन छगू आपत वइ, अले मनूपिन्त छुं जुइ मखु धकाः म्हनाच्वन। कन्हय् खुन्हु जन्त न्ह्यात। चिधीम्ह राजकुमार धाःसा मवं। वं थःगु पलेसा थःगु तरवार छपु बियाछ्वत। अले लँय् नयेगु छुं ध्वः दुसा नये मते धकाः नं स्यनाछ्वत। जन्त वंवं चिधीम्ह राजकुमारं धाःथें छथाय् भ्वय् ज्वरे यानातःगु खन। इमिसं अन भ्वय् नयेमाःगु जुल, मनंसें नं मजिल। नये खतं इमित अन छगू आपत वल। व छु धाःसा अन गनं वः गनं वः जुइक छम्ह तसकं ग्यानापुसे च्वंम्ह लाखय् पिहां वल। व लाखय् धाःसा थःगु छपा न्हाय्‌पं लासा लायाः द्यनाः मेगु न्हाय्‌पनं फांगां फाये थें फाइम्ह जुयाच्वन। लाखय् नं जुजुयात धाल, "छिमि चिधीम्ह राजकुमार जितः ब्यूसा जक छिमित जन्त वनेत लँ चिलाबी।" जुजुं मेगु छुं उपाय मदयाः थः न्ह्यःने मदुम्ह राजकुमार बीगु जुल धकाः बाचा लात। अले जन्त नाप जुजु अनं न्ह्यात। उखे भम्चे थासय् भम्चां राजकुमार ब्वना मवः धकाः कचकच यात। तर जुजुं राजकुमार म्हसुक मदुगुलिं मवः, वइ पलेसा वइगु तरवार छ्वयाहःगु खँ कन। नाना तरहयागु खँ धुंकाः ब्याहा क्वचाल। उखे लाय्‌कुलिइ च्वनाच्वंम्ह चिधीम्ह राजकुमारं थः बौनं लाखय्‌यात थः बीगु बाचा याःगु खँ सिल। थः बौ लाय्‌कुलिइ थ्यन कि थः लाखय्‌यात बी न्ह्यः हे व लाखय्‌यात ठीक यायेत वं थःम्हं स्वल गयाः लाखय् च्वनाच्वंथाय् वन। व अनं पिहां वंबलय् अन च्वंगु दुरुपुखू व चिकुवां पुखूयात जि छुं जुयाः सित धाःसा जक थ्व पुखू सुना हुँ धयाः पिहां वन। अनं न्ह्याः वंवं उगु भ्वय् ज्वरे यानातःगु पुखुलिइ थ्यन। राजकुमारया बौनं चिधीम्ह राजकुमार बी धकाः बाचा ल्हाना थकूम्ह लाखय् धाःसा व हे पुखुलिइ च्वनाच्वनीगु जुयाच्वन। अन वं गयावःम्ह सल छथाय् चिनाः छुं जुयाः जि सीसा जक थ्व सल सीमा, अले वइत चिनातःगु खिपः नं चबुइमा धयाः अनं व पुखुलिइ तिंन्हुया वन। पुखुलिइ दुने राजकुमारं लाखय् खन। व लाखय् धाःसा थःगु छपा न्हाय्‌पं लासा लायाः मेगु न्हाय्‌पं फांगां फायाः द्यनाच्वंगु जुयाच्वन। द्यनाच्वंम्ह लाखय्‌यात थनाः वं थःगु काबुइ काल। वइगु फुइँ खनाः लाखय् ग्यानाः वइत तसकं हनाबना तल। इपिं निम्हं मिलय् जुयाः राजकुमारया कलाः काः वंथाय् वन। वंवं छथाय् पहाडय् लाखय्‌यागु ब्वः हात। लाखय् नं व पहाडं थः वने मचिंगुलिं पाः तछ्यानाब्यु धकाः राजकुमारयात धाल। राजकुमारं ल्हाः म्हूचिनाः छत्तु दाःबलय् पहाड तज्यात। लाखय् लय्‌ताल। तर अय्‌सां वं राजकुमारयात अनं मछ्वसे लँ पनाबिल। लाखय् नं धाल, "थन न्हय्‌गू समुद्र पारि दथुइ चम्पाती धइम्ह छम्ह 32 लक्षणं लाःम्ह राजकुमारी छम्ह दु। व न्हिलेबलय् पम्पा धाःगु स्वां वा गाइ, थथे व ख्वइबलय् चम्पा धाःगु स्वां वा गाइ। उगु निथी स्वां जितः कयाः हिँ, अले जक छन्त जिं छं ब्याहा याइम्हय्‌सिथाय् छ्वयाबी" धकाः धाल। व लाखय् धाःसा महारोगी खनी। वइगु रोग लंकेत पम्पा धाःगु स्वां व चम्पा धाःगु स्वां वइगु म्हय् बुल कि जक ल्वय् क्वलाइगु जुयाच्वन। लाखय् नं अज्याःगु स्वां हये मफयाः दुःख जुयाच्वंगु खनी। उकिं वं राजकुमारयात व स्वां हयाब्यु धाःगु जुयाच्वन। लाखय् नं धाःगु स्वां कयाः हयेत राजकुमार अनं न्ह्याः वन। थुबलय् वइगु न्ह्यःने सिकारीं लिना हःम्ह छम्ह बँदेल वल। वइत सिकारीं लिना हयाच्वंगु सियाः बँदेलयात सुचुका बिल। सिकारी वने धुंकाः बँदेल पिहां वल। राजकुमारं वइत बचय् यानाब्यूगुलिं बँदेल लय्‌तायाः छन्त मालीबलय् जिं ग्वाहालि याये धइगु वचं बियाः वन। थथे वं छगू पुखुलिइ इमुचात छबथां लखय् लिं पुयाच्वंगु खन। वं इमित लखं लिकयाः ड्यागमय् तयाबिल। इमुचात खुसि जुयाः छन्त मालीबलय् ग्वाहालि याये धकाः वचं बियाः वन। थथे वं बखुं, छुँ व ताहाःयात नं बचय् यानाब्यूगुलिं इमिसं नं वइत मालीबलय् ग्वाहालि याये धकाः धयाः वचं बियाः वन। राजकुमार धाःसा लाखय् नं धाःगु थासय् पम्पा स्वां व चम्पा स्वां कायेत वनाच्वन। न्ह्याक्व वंसां मथ्यं। वंवं नये पितिनाः त्यानुयाः छथाय् झासँ लन। थुबलय् वं व स्वां कायेत जितः सुनानं ग्वाहालि यानाब्यूसा ज्यू धकाः मतिइ जक तल। अन वं न्हापा बचय् यानाब्यूम्ह बँदेल, इमुचा, बखुं, छुँ व ताहाः वयाः वइत छन्त छु आपत जुल धा, जिमिसं ग्वाहालि याये धकाः धाः वल। उबलय् राजकुमारं थःत जूगु दक्व खँ इमित कन। नापं न्हय्गू समुद्र दथुइ च्वंम्ह चम्पाति धाःम्ह 32 चा लक्षण लाःम्ह मिसा न्हिलकी व ख्वलुकी वा गाइगु निता स्वां थःत माःगु खँ कन। राजकुमारया खँ न्यनाः अन वःपिं दक्व प्राणीतय्सं जिमिसं हयाबी धकाः इपिं सकलें जानाः छु गथे यायेमाःगु खः यानाः राजकुमारं धाःगु स्वां कयाः हयाः वया ल्हातय् तयाबिल। राजकुमार इमिगु ग्वाहालि खनाः कृतज्ञ जुयाः इमित सुभाय् बियाः त्वपुंक लाखायाथाय् वन। लाखाय् नं उगु स्वां कयाः थःगु म्हय् बूबलय् वयागु माग रोग धमाधम क्वलना वन। पलख जाय्काः वयागु ल्वय् पूवंक हे लन। राजकुमारया बहादुरी ज्यां थःगु ल्वय् क्वलाःगुलिं लाखाय् लय्ताल। अले लाखाय् नं धाल, छिमि बौनं दक्वसिबय् चिधिकःम्ह राजकुमार छ जितः बी धकाः बाचा ल्हाःगु खः। आः व बाचा पूवंके म्वाःल। छ आः ब्याहा न्याःगु छेँय् वनाः कलाः नाप लिहां वंसां जिल धकाः राजकुमारयात त्वःताबिल। राजकुमार अनं तप्यंक थःगु छेँय् मवंसे थः बौपिं भम्चा कावंथाय् वनाः ब्याहा यानाः लिहां वल। उलिंचे बाखं थुलिं, घ्यः तयेगु कुलिं। बाखं क्वचाल।